भानसैैदाबाद ए भरपासे व इलाक में बोर्ड बोड पानी तबाही मचाए छदी है इंडस लिंक नाल के ना मुख्तलिफ हंधन ता धारा पवण सबब केतरा गोठ पानी हेठि अची वन मच्छर ढंड के कट डापे बोर्ड के पानी भान सैदाबाद ए भरपासे व इलाक में तबाही मचाए छदी है ॿोड खां पोइ इंडस लिंक कैनाल खे टिनि हंधनि तां घारा पइजी विया आहिनि जंहिं सबबि पाणी करमपुर खां अवरटाप थी टल्टी शहर समेति केतिरनि ई आबादी वारनि इलाइक़नि में दाख़िलु थी वियो आहे इंतिज़ामिया घारा बंदि कराइण में मुकमलु तौरु नाकाम साबित थी वई आहे जंहिंखां पोइ इलाइक़े वासी पंहिंजी मदद पाण तहत पाणीअ खे रोकण लाइ मुख़्तलिफ़ हंधनि ते बंदि में मसरूफ़ु आहिनि